పరాశక్తియై నమః ఓం వరాహాయ నమః ఓం దిగ్గజేభ్యో నమః ఓం పత్రేభ్యో నమః ఓం కేసరేభ్యో నమః ఓం కన్నికాయై నమః ఓం ఆత్మనే నమః ఓం బ్రహ్మణే నమః సప్త ప్రాకారం చతుర్ద్వారకం సమన్నమండపం పూజయే ప్రాజ్ఞానమయ పూర్వద్వారే ద్వారశ్రీయే నమః పశ్చిమ దక్షిణాంనాయమయ దక్షిణద్వారే ద్వారశ్రీయే నమః పశ్చిమాంనాయమయ పశ్చిమద్వారే ద్వారశ్రీయే నమః ఉత్తరాంనాయమయ उत्तरद्वारे द्वारश्रिये नमः तन्मध्ये क्षीरसागराय नमः क्षीरसागरमध्ये रत्नद्वीपाय नमः रत्नद्वीपमध्ये कल्पवृक्षवाटिकायै नमः तन्मध्ये रत्नसिंहासनाय नमः रत्नसिंहासनोपरिस्थिता श्री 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 ललिता परमेश्वरी देवतायै नमः ॐ श्रीमात्रे नमः ॐ श्री ललितादेव्यै नमः पादयोपाच्छं समर्पयामि ललितादेव्यै नमः पादौ पूजयामि ॐ गूढगुल्फायै नमः गुल्फौ पूजयामि ॐ मङ्गलायै नमः जानूनि पूजयामि ॐ व्रतप्रियायै नमः कटिं पूजयामि ॐ मृडान्यै नमः सिंहे पूजयामि ॐ गम्भीरनाभये नमः नाभिं पूजयामि ॐ शिवप्रियायै नमः उदरं पूजयामि ॐ सुवासिनच्छिन्नप्रीतायै नमः हृदयं पूजयामि ॐ श्रीमहालक्ष्मी लोकमात्र्यै नमः स्तनौ पूजयामि ॐ शूलाध्यायुधसम्पन्नायै नमः भुजद्वयं पूजयामि ॐ कामितार्थप्राधायिन्यै नमः दक्षिणहस्तौ पूजयामि ॐ श्रीविद्यायै नमः वामहस्तौ पूजयामि ॐ खम्भकण्ठे नमः कण्ठं पूजयामि ॐ विशालाक्ष्यै नमः नेत्रौ पूजयामि ॐ चन्द्रनिभाननायै श्रीमहासरस्वत्यै नमः मुखं पूजयामि ॐ दिव्यविग्रहायै नमः ललाटं पूजयामि ॐ कौमार्यै नमः शिरः पूजयामि ॐ श्रीललितादेव्यै नमः सर्वङ्गन्यानि पूजयामि।